اسا जे नौजवानन खे न्यू जनरेशन जिन के सुभाणे कुर्सिन ते वेहणो आ उन्हनि खे इस्लाम जे दुश्मनन खे पढ़ण जे लाइ टाइम आहे पर इस्लाम जे मुहसिनन खे पढ़ण जे लाइ टाइम कोन्हे। अॼु जो नौजवान लेनिन खे पढ़े थो, मार्क्स खे पढ़े थो, माओ ज़ेतुंग खे पढ़े थो, चू एन लाई खे पढ़े थो, फिडल कास्ट्रो खे पढ़े थो, नेल्सन मंडेला खे पढ़े थो, पर अॼु जो मुसलमान नथो पढ़े त पाक मोहम्मद करीम खे नथो पढ़े, सिद्दीक़ अकबर खे नथो पढ़े, फारूक आज़म खे नथो पढ़े, उस्मान ज़िन्नुरैन खे नथो पढ़े, अली के मुर्तज़ा खे नथो पढ़े, शुहदाए बदर खे नथो पढ़े, शुहदाए उहुद खे नथो पढ़े, शुहदाए करबला खे नथो पढ़े। नौजवानों जंहिंखे वणे तंहिंखे पढ़ो, नो ऑब्जेक्शन, असांखे कोई एतराज़ कोन्हे। लेनिन खे पढ़ो, मार्क्स खे पढ़ो, माओ खे पढ़ो, चू एन लाई खे पढ़ो, फिडल कास्ट्रो खे पढ़ो, नेल्सन मंडेला खे पढ़ो, पर अल्लाह जो वास्तो अथव मिठड़े मोहम्मद करीम खे भी पढ़ो, पाक मोहम्मद के यारन खे भी पढ़ो, आले मोहम्मद खे पढ़ो, असहाबे मोहम्मद खे पढ़ो, अहले बैत मोहम्मद खे पढ़ो। रब जो कसम तव्हांजे दिमाग़नि जूं ताक़तूं ठीक थी। नारे तकबीर, शान अहल बैत। मां जॾहिं सेनेट जो मेंबर हुम तो एक दफ़ो वियुसि चाइना जे दौरे ते। हज़रत मौलाना फजलुर रहमान साहब जे क़यादत में असांजो डेलीगेशन हो मौलविन जो। चाइना जी जेका सरकारी पार्टी आहे, वन पार्टी रूल आहे चाइना में, कम्युनिस्ट पार्टी ऑफ चाइना, उन्हनि असांखे दावत ॾिनी। काफ़ी चीन वारनि सां कचहरियूं थियूं। हिकिड़ी मीटिंग हुई जंहिंखे चेयर करे पियो कम्युनिस्ट पार्टी ऑफ चाइना जो सीनियर वाइस चेयरमैन। फॉर्मल मीटिंग पूरी थी, उन खां पोइ गपशप शुरू थी। उन हमराह चयो त तव्हां आलिम सगुरा हिकिड़ी ॻाल्हि त असांजी मञींदव न? असां चयोसीं कहिड़ी? कि इहा त हर माण्हूअ खे रोज़गार असां ॾिनो आहे। यो फिक्र लेनिन जो, मार्क्स जो, माओ जो, चू एन लाई जो, असां सोशलिस्ट ऐं कम्युनिस्ट, यो क्रेडिट असांखे मिलण खपे त असां हर माण्हू खे रोज़गार ॾिनो आहे ऐं ज़िमेदारी खई आहे। कम अज़ कम इहा ॻाल्हि त मां हज़रत मौलाना फजलुर रहमान साहब जन खे अर्ज़ कयुमि, मां जो साईं इनखे जवाब मां ॾियां। उन्हनि जो भली ॾे। मां उन हमराह खे चुम, मां चयो अञा लेनिन ॼायो ई कोन हो, मार्क्स ॼायो ई कोन हो, चू एन लाई तव्हां वारो ॼायो ई कोन हो, तव्हांजो चेयरमैन माओ ॼायो ई कोन हो। उन खां घणो ज़मानो अॻु में सभ खां अव्वल हर शख़्स जे रोज़गार जो ज़िम्मो हिन धरतीअ ते मदीने जे साईं जे हिकु नौकर हज़रत उमर खयो हो। सभ खां पहिरियों हिन धरती ते इहो ऐलान अमीरुल मोमिनीन हजरत फारूक आज़म कयो हो, पंहिंजे दौरे खिलाफत में हजरत उमर साईं फरमायो हो त मुंहिंजे हुकूमत में जेकॾहिं फ़ुरात जे किनारे ते को कुत्तो बुख जे करे मरी वियो त क़यामत में इन जो पुछाणो बि उमर खां थींदो। सभ खां अव्वल हिन धरती ते हजरत फारूक आज़म फरमायो हो त मुंहिंजे हुकूमत में जेकॾहिं का सिंगन वारी बकरी कंहिं थोड़ी बकरीअ खे सिंग हणी ज़ख़्मी करे विझे, उन जो मालिक उन ज़ख़्मी बकरीअ जी मलक सठी न कराए त क़यामत में इन जो पुछाणो बि उमर खां थींदो। सुभान अल्लाह में सुस्ती छो आहे? ॻाल्हायो त मां ॻाल्हायां। भला नवाब शाह में सुभान अल्लाह चवण ते तव्हांखे पुलिस वारा ॿधंदा आहिनि छा? ॾाढिया ॾाढिया चओ सुभान अल्लाह। तव्हां सुभान अल्लाह मोहब्बत सां चवंदो, मां सम्झंदुमि त तव्हां मूड में वेठा आहियो। सुभान अल्लाह मोहब्बत सां चवंदो, मां सम्झंदुमि तव्हां निंड में न आहियो। सुभान अल्लाह मोहब्बत सां चवंदो, मां सम्झंदुमि तव्हां ॿुधणु चाहियो था। ऐं नवाब शाह वारो अल्लाह जो कसम खणी थो चवां, सुभान अल्लाह जा लफ़्ज़ रुगो मूंखे न आहिनि वणंदा, मुंहिंजे अल्लाह खे बि ॾाढा वणंदा आहिनि।
مدینے جمیر فرماयो जेको कलमे वारो हिकु दफ़ो सुभान अल्लाह थो चए अल्लाह उन जे लाइ जन्नत में वण थो हणाए। मां कोशिश थो कयां त मां पंहिंजे बयान में तहां खां एतिरी सुभान अल्लाह चवरायां जो बयान जे इख्तिताम ताईं तहरनी जे लाइ जन्नत में ठाहू का बाग लगी वञनि। मां चुम जनाब आली सब खां हिन धरती ते हजरत फारूक आज़म ऐलान कयो हो त मुंहिंजे हुकूमत में जीअं का अमड़ पंहिंजे बच्चे जी थञ छॾाईंदी उन वक्त खां वठी उन ॿार खे पघार इस्लामी हुकूमत ॾींदी जेसि ताईं कमाइण जे लाइक़ थिए। हजरत उमर साईं रात जो चौकी ॾींदो हो। सदके वञा अमीर उमर ॾाढिया तो चओ सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां। अकेलो अकेलो मदीने जे घिटिन में चौकी ॾींदो हो। चाचे काइम अली शाह के चयो हिकिड़ो ॾींहुं नवाब शाह में अचे रात जो चौकी ॾे पर अचे अकेलो। बाबा मां अदब सां नालो खयो आहे तव्हां कावड़ जी छो अल्लाह अकबर। हजरत उमर सिंह चौकी पियो ॾे एक घर मां कंहिं ॿार जे रोइण जो आवाज़ आयो। हजरत उमर साईं उन घर जे दर ते बीही रहियो ऐं रड़ करे चई अम्मा ॿार खे चुप करायो पाड़े वारनि जी निंड ख़राब थींदी। अम्मा ॿार खे चुप करायो पाड़े वारनि जी निंड ख़राब थींदी। अमर सम्झो त कोई चौकीदार आहे जीअं चौकी ॾींदा आहिनि चौकीदार उनखे इहा ख़बर नहीं त हे जनाब उमर आहे। अमर चयो चौकीदार साहब ॻाल्हि इहा है त असांजे बादशाह ऐलान कयो आहे हज़रत उमर साईं त जीअं का अमड़ पंहिंजे बच्चे जी थञ छॾाईंदी त उन वक्त खां वठी उन ॿार जी पघार मुक़ररु थींदी। मां ग़रीब आहियां पंहिंजे ॿार जी थञ जल्दी थी छॾायां त जीअं जल्दी पघार मुक़ररु थिए। जॾहिं अमड़ इहो जवाब ॾिनो त हज़रत उमर साईं रड़ करे चयो अम्मा उहो उमर मां आहियां। अम्मा वो उमर मां आहियां ॿार सां ज्यादती न कर। वाकई मां ऐलान इहो कयो अथमि जेको तूं मूंखे ॿुधायो पर मूंखां ग़लती थी वई आहे। ॿार सां ज्यादती न कर आराम सां हिनखे थञ प्यार। मां तुंहिंजे घर जे चौकट ते बीही पंहिंजे ऑर्डिनेंस में तरमीम थो कयां। पहिरियों मां चयो हो त जॾहिं अमड़ ॿार जी थञ छॾाईंदी त पोइ उन ॿार जी पघार मां मुक़ररु कंदुसि। हाणे तुंहिंजे दर जे चौकट ते बीही ऐलान थो कयां जीअं का अमड़ का ॿार ॼणींदी उन वक्त खां उन ॿार जी पघार इस्लामी हुकूमत मुक़ररु कंदी। हुजूर साईं खे त ज़रूर पढ़ो पर हजरत अबू बकर खे भी पढ़ो हजरत उमर खे भी पढ़ो हजरत उस्मान खे भी पढ़ो हजरत अली खे भी पढ़ो सोहणे हसन खे भी पढ़ो सोहणे हुसैन खे भी पढ़ो बिलाल के पढ़ो अबूजर के पढ़ो तलहा के पढ़ो जुबैर के पढ़ो साद के पढ़ो सईद के पढ़ो। अल्लाह जो कसम तहां जो ईमान ताज़ो थी। उबता सुबता किताब हमराहन लिखे माण्हुनि में विराईंदा था वतन ऐं उबतूं सुबतियूं ॻाल्हियूं माण्हुनि खे ॿुधाईंदा था वतन माण्हुनि खे गुमराह कंदा था वतन। ऐं हाणे सभिनी पंहिंजा टीवी चैनल शुरू करे ॾिना आहिनि। माण्हू वेठा आहिनि सॼो ॾींहुं टीवियुनि ते सॼी राति टीवियुनि ते माण्हू गुमराह पिया थियनि। असांजो को टीवी चैनल कोन्हे असांजा वसीला एतिरा कोन्हनि। मां कोशिश में आहियां संगत खे चवंदो थो वतां अल्लाह करे त दोस्त तैयार थियनि त मां टीवी चैनल खोलियां। उनमें का बदमाशी न होंगी का बकवास न होंगी का उरियानी न होंगी का फहाशी न होंगी। अहिड़ो टीवी चैनल जंहिंमें 24 कलाक माण्हुनि खे सच्चे इस्लाम जी तबलीग करे दीन जूं ॻाल्हियूं सम्झाइजनि। अहिड़ो टीवी चैनल जंहिंजे ज़रिए माण्हुनि खे हक़ ऐं बातिल जे निखेर करण में आसानी थिए। अहिड़ो टीवी चैनल जंहिंमें काई बकवास न हुजे।
وہاں شریعت مانن کے سیکھار جو جکا مدینے جے سائیں پان اساں کے سیکھاری. عجیب قسم جو ڳالهيون ماڻهن کي ٻڌائن ٿا. ماڻهو جذباتي थी था वञनि کہ ماण्هو چون ٿا انہن پنهंजा किताब लिखिया आहिनि حضرت ابو بکر साईं जे बारे में त حضرت ابو بکر साईं अम्मा फातिमा साईं खे धिका ॾिना हा. इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन. मुझो वस पुजे त मां इन्हनि किताबनि खे नवाब शाह जे चौकनि ऐं चौराहनि ते रखी उन्हनि जे मथां घासले ठारे उन्हनि खे जलाए छॾिया. अलाए छा छा था लिखनि. त अम्मा फातिमा जे बाग़ सिदक ते हज़रत अबू बकर कब्ज़ो कयो ऐं पोइ अम्मा फातिमा साईं कोर्ट में केस कयो ऐं पोइ अम्मा फातिमा साईं कोर्ट ते चढ़ी. इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन. या तव्हांजे नवाब शाह जी का फातिमा हूंदी पाक मोहम्मद जी न्याणी फातिमा. आहे को सुभान अल्लाह चवण वारो. अल्लाहु अकबर कबीरा. अज मुझो ॻाल्हियूं तवज्जो सां ॿुध. मुझो ॻाल्हियूं दिल जे कननि सां ॿुध. अज मुझो ॻाल्हियूं पंहिंजे सीने जे फरहीअ ते लिख. चिड़े छो थो तुंहिंजे निरड़ में गुंज छो था पवनि. पाड़े वारनि खे ठूठियूं छो थो हणे. हौसलो धार. मुझे गाल मुझी ज़बान में बकवास न निकरंदी गार न निकरंदी. मुझे बुजुर्गन मांखे बकवास सेखारी कान्हे. बाक़ी समझण मुझे मथां फर्ज़ आहे. ॻाल्हि खे समझण जी कोशिश कर. चंद खजिन जे करे अम्मा फातिमा साईं कोर्ट ते चढ़ी. हिन ज़माने में भी अहिड़ा माण्हू आहिनि जो कॾहिं कॾहिं तकरार थी पवंदा आहिनि. पोइ उन्हनि खे कोई सलाह ॾींदो आहे त पंहिंजे नियाणीअ खे कोर्ट ते चाढ़. पोइ हो चवंदो आहे यार मां पंहिंजी नियाणीअ खे कोर्ट ते न चाढ़ींदुसि. मां इज़तदार हां. मुंहिंजो ज़मीर मूंखे इजाज़त नथो ॾे. अहिड़ा माण्हू आहिनि हिन ज़माने में. कन कोन्हनि. ॾाढियां ॻाल्हायो. मुंहिंजी अम्मा फातिमा जे शर्मो हया जी चादर सदके वञा. मां किरोड़े काइनात जूं नियाणियूं अम्मा फातिमा जे कदमनि तां घोड़िया था. तोखे कहिड़ी ख़बर त अम्मा फातिमा जी इज़त छा है. अम्मा फातिमा जो मर्तबो छा है. अम्मा फातिमा जो मकाम छा है. हे मुंहिंजो अक़ीदो आहे. हे मुंहिंजे बुज़ुर्गनि जो अक़ीदो आहे. हे मुंहिंजे उस्तादनि जो अक़ीदो आहे. हे मुंहिंजे जमात जो अक़ीदो आहे. जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो ऐलान थींदो नबी जो वली जो गौसो कुतबो अब्दालो पंहिंजूं अखियूं हेठि कयो जो पाक मोहम्मद जी न्याणी फातिमा जन्नत वञी रही आहे. आहे को सुभान अल्लाह चवण वारो. बुलंद आवाज़ सां. असांखे शर्म मिलियो आहे त हुज़ूर जे बचड़नि वटां मिलियो आहे. हुज़ूर जे घर मां मिलियो आहे. असांखे हया मिलियो आहे त पाक मोहम्मद जे घर मां मिलियो आहे. असांखे गैरत मिली आहे त मिठड़े मोहम्मद जे घर मां मिली आहे. माण्हुनि खे तासुर ॾिनो थो वञे त हज़रत अली साईं ऐं हज़रत अबू बकर साईं पाण में विढ़ियल हा. अब छा थी वियो तव्हांजो लाउड स्पीकर करे करे गोहियूं थो हणे. कावड़ जी त न वियायो न. ख़्याल कजो चांहि पीआरींदोमांव भली अलाह. ॻाल्हियूं थोरियूं ॾुखियूं शुरू कयूं न. तव्हां बि परेशान थी विया. अल्लाहु अकबर. ज़िमेदारी सां ॻाल्हायां थो. तव्हांजे नियाणीअ सां को माण्हू चङो न हले विढ़ी पए उनखे धक हणे धिका ॾे भली मौलवी साहब हुजे. उहा नियाणी जेकॾहिं फौत थी वञे तव्हां उन खां उनजो जनाज़ो पढ़ाईंदव. सची ॻाल्हि ॿुधायो मूंखे. असुल न पढ़ंदो सवाल ई पियो. तोखे ख़बर हुजे अम्मा फातिमा साईं जी जॾहिं वफ़ात थी जनाज़ो तयार आहे. सहाबा सगोरा मौजूद आहिनि.
سنو علی موجودہ، سنو حسن موجودہ، سنو حسین موجودہ. حضرت علی سائیں پان تھو چاہے حضرت ابو بکر کے سائیں فاطمہ جو جنازو تہاں پڑھائیو. داڑیاں تو گل ہے بلند آواز سے حضرت ابو بکر جنازو تو پڑھائے، حضرت علی سائیں پویاں جنازو پڑھے تھو، حضرت حسن پویاں جنازو پڑھے تھو، حضرت حسین پویاں جنازو پڑھے تھو. نواب شاہ وارو ماں کے اللہ کے نالک جو قسم نہیں کرے پوچھا تو یہ پیار آکر دشمنی ہے. ان زمانے میں کو شیعہ و سنی جے کڑے نماز نہ تو پڑھے نہ پڑھندس، کو سنی شیعہ جے کڑے نماز نہ تو پڑھے نہ پڑھندس، کو دیوبندی بریلوی جے کڑے نماز نہ تو پڑھے نہ پڑھندس، کو بریلوی دیوبندی جے کڑے نماز نہ تو پڑھے نہ پڑھندس. چھو مانے کہ صحیح نہ تو پڑھانے جے کڑ جو صحیح چم یا غلط چم مری بھی آئو اب صحیح چم یا غلط چم. جے کرے حضرت علی سائیں یا حضرت حسن سائیں یا حضرت حسین سائیں حضرت ابو بکر کے جے کرے غلط سمجھن ہاں تو انہوں نے کڈھ نمازوں پڑھن ہاں. ماں جواب کھپے، ماں جواب کھپے. حضرت علی جے شان جی تو کے کہڑی خبر؟ علی مجھے مرشد علی، مجھے دل بر علی، مجھے پیر علی، حق جو بلی، شیر جلی، اسد اللہ الغالب، علی نہ دھرتی تے اللہ جو شیر ہو. مجھے مرشد علی نہ دھرتی تے اللہ جو شیر ہو. لیکن حضرت علی سائیں، حضرت حسن سائیں، حضرت حسین سائیں، حضرت ابو بکر کے غلط سمجھن ہاں تو انہوں جے نمازوں پڑھانا. جے حضرت عمر کے غلط سمجھن ہاں تو انہوں جے نمازوں پڑھانا. جے حضرت عثمان کے غلط سمجھن ہاں انہوں جے نمازوں پڑھانا. مری چھوڑے آئے ادھو مٹھڑے محمد کریم سائیں جے وصال کھا پو پہریوں خلیفو حضرت ابو بکر تھو، حضرت ابو بکر سائیں جے وفات کھا پو ॿियो خلیفو حضرت عمر تھو، حضرت عمر جے شہادت کھا پو टियों خلیفو حضرت عثمان تھو. حضرت ابو بکر سائیں جی مدت خلافت تقریباً 2 سال 3 مہینہ ऐं कुछ ॾिहाड़ा. حضرت ابو بکر سائیں جی مدت خلافت توجہ کھپے، فل کنسنٹریشن مکمل توجہ کھپے. حضرت ابو بکر سائیں جی مدت خلافت 2 سال 3 مہینہ ऐं कुछ ॾिहाड़ा. حضرت عمر سائیں جی مدت خلافت تقریباً 10 سال. حضرت عثمان جی مدت خلافت تقریباً 12 سال. 2 سال حضرت ابو بکر وارا، 10 سال حضرت عمر وارا، ٹوٹل 12 سال. 12 سال حضرت عثمان وارا، کل تھا 24 سال. بدھو نواب شاہ وارو ذمہ داری سا ڳالهايو ٿو، یہ 24 سال برابر سونے علی ابو بکر عمر عثمان جے پویاں نماز پڑھیو. سونے حسن ابو بکر عمر عثمان جے پویاں نماز پڑھیو. سونے حسین ابو بکر عمر عثمان جے پویاں نمازوں پڑھیو. ایک دن نمازن کی گال نہ تھو کیا 24 سالن کی گال تھو کیا 24 سالن کو ماں جو پٹ ثابت کرے تو سونے علی حضرت ابو بکر کے خلافت میں انہیں جے پویاں نمازوں پڑھ کا انکار کرو، یا حضرت علی حضرت عمر کے زمانے میں انہیں جے پویاں نمازوں پڑھ کا انکار کرو، یا حضرت علی حضرت عثمان کے خلافت میں انہیں جے پویاں نمازوں پڑھ کا انکار کرو تو ثابت کرے تو سونے حسن انہیں جے کدھے نمازوں نہ پڑھو، سونے حسین انہیں جے کدھے نمازوں نہ پڑھو تو ثابت کرے. ماہ رب جو قرآن کھڑی کرے چماں تو کو ثابت کرے، کو ثابت کرے. کوسچن ڈز ناٹ ارائز، قیامت قائم تھی سکے تھی کو ماں جو پٹ یہ شیوں ثابت نہ تو کرے سکے. ماں پہنچن کتابن میں میرے کھاری دس، تنجے کتابن میں میرے کھاری دس.
تو حضرت ابو بکر کے زمانے میں حضرت علی سائیں، حضرت حسن سائیں، حضرت حسین سائیں، ابو بکر سائیں کے پویاں نمازوں پڑھیوں ہیں مسلسل لگاتار ماں ثابت کندس حضرت علی سائیں حضرت عمر کے خلافت میں ان کے پویاں نمازوں پڑھیوں، حضرت حسن حسین سائیں ان کے پویاں نمازوں پڑھیوں، ماں ثابت کندس ذمہ داری سے چلا تھو سونے علی کے بنہی بجرن حضرت عثمان کے خلافت میں جناب عثمان کے پویا مسلسل نمازوں پڑھیوں 24 سال انہوں ٹرنی یارن کی مدت خلافت سے تھی تقریباً 24 سال انمو پیار تو ظاہر تھے یا دشمنی تھی ظاہر تھے؟ ڈاڑھیا بلند آواز سے پوتوں کے چمن تو چاہاں جن کے علی پہنجو امام منیو کچھ چواں پیو نواب شاہ وارا تو کہ گزارش تو کیا جن کے علی پہنجو امام منیو تم بھی انہن کے پہنجو امام من، جن کے سونے حسن امام منیو انہن کے تو پہنجو امام من، جن کے سونے حسین امام منیو انہن کے تو پہنجو امام من۔ حضرت امیر معاویہ سائیں جے وچ میں حضرت علی سائیں جے وچ میں اختلاف تھی پیو، تسلیم تو کیا کنے کنے بن سگن بھائرن جے وچ میں بھی اختلاف تھی پوندو کون تھی نا گالایو حضرت امیر معاویہ بھی حضور جو صحابی، حضرت علی سائیں بھی حضور جو صحابی منیا تھو تو حضرت علی جو شان گھنو متھے منیا تھو برملا چما تھو حضرت علی جو شان تمام متھے پر جہیں جنت میں مجھے مرشد علی ویندو انہی جنت میں جناب امیر معاویہ ویندو تو ہو بھی حضور جو صحابی، ہو بھی حضور جو صحابی اے سبنی صحابن جلائے مدینے جمیر فرمائے اصحابی کلہم عدول اے رب فرمائے اولئک هم الفائزون اولئک هم المہتدون اولئک هم المؤمنون حقا اولئک هم المفلحون اولئک الذین امتحن اللہ قلوبهم للتقوى رضی اللہ عنہم ورضوا سبحان اللہ جا آواز بدھن چاہیاں تو رب تو فرمائے مجھے مٹھڑے محمد کریم جا صحابی کھٹی ویا رب تو فرمائے مجھے محبوب محمد کریم جا غلامن جا بیڑا پار تھی ویا رب تو فرمائے مجھے محبوب محمد کریم جا صحابی یہ تھو مومن پکا رب تو فرمائے پہنجے محبوب جے صحابن جے دلن جو امتحان ماں پانا ورتو رب تو فرمائے مجھے محبوب محمد کریم جا صحابی ماں کھا راضی ماں انہن کھا راضی کدیں سکن بھائرن کے وچ میں بھی اختلاف تھی پیو اختلاف تھی پیو جھگڑو تھی پیو پر سونے علی جے شہادت کھا پو سونے علی جے بچڑن سونے حسن سونے حسین پان حضرت امیر معاویہ سا ٹھاہ کیو اے حضرت حسن سائیں خلافت دست برداری جو اعلان کیو جناب امیر معاویہ جے حق میں اب گال بدو بن بھائرن جو پان میں اختلاف تھی پے مثال جے طور تے ہکڑو بھا اللہ کے پیارو تھی ونے پو ان جا بچڑا پنجے پیو جے بھاؤ سا صلح کن یہ کم چنگو آیا خراب آ گالایو پو جے کرے ہکڑے بھاؤ جا بچڑا پنجے پیر جے بھاؤ سا صلح کن بے کہیں کے اعتراض کرنے جو حق ہے جرا مسا گالایو سونے دا حضرت امیر معاویہ سا سونے علی جا بچڑا ٹھہیا تو کہ تکلیف کیڑی ہے ثابت کندم چڑھنا حوصلہ دھار تو کتابن سے پڑھو ہی نہ ہے تو دین سے پڑھو ہی نہ ہے
जट तुझे निरड़ में लगा है ने सिंधी में चेबो आ त जट ऐं फट बधा चङा आहिनि मां छा कयां मां साबित कंदुसि पंहिंजनि किताबनि मां बि तुंहिंजनि किताबनि मां बि त हज़रत अमीर मुआविया साईं खे हज़रत हसन साईं पाण कूफे अचण जी दावत ॾिनी कूफे जी जामा मस्जिद में जिते सुहिणो अली निमाज़ पढ़ाईंदो हो जुमे जो ॾींहुं हो हज़रत अमीर मुआविया आयो ॻाल्हियूं थियूं लिखत थी सयूं थियूं तहरीरी एग्रीमेंट थियो तहरीरी मुआहिदो थियो जनाब हसन ऐं जनाब हुसैन बिन्ही हज़रत अमीर मुआविया जे हथन ते खिलाफत की बैयत कई जिम्मेदारी सां ॻाल्हायो थो हिकु हिकु लफ़्ज़ तोखे किताबनि में ॻाल्हियूं नथियूं मिलनि त मां वटि अच मां कोटिया जो पठान न आहियां जो नवाब शाह में कोट विकरण आयो आहियां मां हिन धरती जो हिस्सो आहियां मुंहिंजो जीअण मरण हिन धरती सां आहे अच मां वटि मां तोखे चांहि पियारींदुसि तोखे बोतल पियारींदुसि तोखे जूस पियारींदुसि मानी जो टाइम हूंदो तोखे मानी खाराईंदुसि तोखे किताब खोले ॾेखारींदुसि ॾाढा चई रहिया सुभान अल्लाह हुजूर जी पेशन गोई पूरी थी हजरत हसन के बारे में हिक भेरे मदीने के लिए फरमाया हो मिठड़े मोहम्मद करीम साईं जी गाल तो क्या नबी जन जो सरदार नबी रसूलन जो पगदार नबी कायनात जो मर्दार नबी अल्लाह जो दिल पर नबी जन जो अफसर शाफी महशर साकी के कौसर बुलंद बाला कदर चाहिए सुभान अल्लाह केड़ा केड़ा बाचो सुभान अल्लाह रुगो उहे ॻाल्हायो जिन जो मदीने जे साईं सां प्यार आ रुगो उहे ॻाल्हायो रुगो उहे ॻाल्हायो असांजो अक़ीदो आहे मिठड़े मोहम्मद खां मथे को बि कोन्हे हिन सॼी कायनात में पाक मोहम्मद करीम खां मथां को बि कोन्हे ये असांजो अक़ीदो आहे सब नबी गॾु कर सब वली गॾु कर सब पीर गॾु कर सब पैगंबर गॾु कर खुदा जी खल्कल सॼी खुदाई गॾु कर 14 तबक गॾु कर हूरो फलक गॾु कर मिठड़े मोहम्मद करीम जो सभिनी खां मथे नारे तकबीर ताजा तख्त खत्म नबूवत ताजा तख्त खत्म नबूवत नारे तकबीर मदीने जे साईं जी ॻाल्हि निकिती आहे त ॿ लफ़्ज़ अर्ज़ थो कयां चवंदुमि तॾहिं जॾहिं तव्हां सभु सुभान अल्लाह चवंदव वो अर्श के चिराग हैं मैं उनके कदमों की धूल हूँ वो अर्श के चिराग हैं मैं उनके कदमों की धूल हूँ ए जिंदगी गवाहरा ए जिंदगी गवाहरा मैं गुलाम रसूल हूँ ए जिंदगी गवाहरा मैं गुलाम रसूल हूँ नवाब शाह वारो असांखे जेको मिलियो आहे पाक मुहम्मद जो सदके मिलियो ॾाढा त ॻाल्हि आहे वाइदो थो कयां तुंहिंजे शहर वरी जल्दी न ईंदुमि वाइदे ते अॼु ॻाल्हायो थी सघे थो अॼु तुंहिंजूं रड़ियूं रुठल रब खे परचाए विझनि थी सघे थो अॼु तुंहिंजे मुहबत जे करे रब करीम तुंहिंजो नालो जन्नतनि जे लिस्ट में लिखाए थी सके तो तुझे इन मोहब्बत के सिले में क़यामत के दिहाड़े तो के मदीने जे साईं जी शफाअत नसीब थी वने ॾाढा था चओ सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा हमारे मासूम असांखे जेको मिलियो मदीने जे साईं जे सदके मिलियो ॻाल्हाईंदो हल जल्दी जल्दी असांखे इस्लाम मिलियो सदके दीन मिलियो हुजूर जे सदके कुरान मिलियो हुजूर जे सदके हदीस मिली हुजूर जे सदके असांखे नमाज मिली हुजूर जे सदके रोज़ा मिलिया हुजूर जे सदके हज मिलियो हुजूर जे सदके सुभान अल्लाह में सुस्ती छो
اساں کے حضرت ابو بکر ملیو حضور جے صدقے اساں کے حضرت عمر ملیو حضور جے صدقے اساں کے حضرت عثمان ملیو حضور جے صدقے اساں کے حضرت علی ملیو حضور جے صدقے اساں کے حضرت حسن ملیو حضور جے صدقے اساں کے حضرت حسین ملیو حضور جے صدقے اساں کے ان فتنے وارے زمانے میں جمعیت علماء اسلام جڑی جماعت ملی تو حضور جے صدقے نعرہ تکبیر جمعیت علماء اسلام جمعیت علماء اسلام قسم اساں تو چواں نواب شاہ وارو اساں کے جیکنے مٹھڑے محمد کریم وارو جھنڈو ملیو مری وے ڈاڑھے تو سبحان اللہ تکبیر اساں کے جیکنے مٹھڑے محمد کریم وارو جھنڈو ملیو تو حضور جے صدقے آہے کو سبحان اللہ چوڑ مارو بلند آواز سے کو پیپلو پنجو جھنڈو حضور وٹوں ثابت نہ کرے سگندو کو لیگلو پنجو جھنڈو حضور وٹوں ثابت نہ کرے سگندو آئے کھوڑ پارٹیوں انہن جا لیڈر پنجا جھنڈا مدینے جے سائیں وٹوں ثابت نہ کرے سگندا رب جو قرآن ہاتھ میں کھڑی کرے چما تو ماہے جھنڈو مٹھڑے محمد کریم وٹوں ثابت کندو داڑیا چاہیے سبحان اللہ اے جے کرے قیامت دے دہاڑے اساں کے جنت ملندی تے پاک محمد کے صدقے پہنچے عملن جو کو آسرو ہی کونے عمل ہی کونن داسرو کہڑو گناہن میں گتا پیا ہوں ایک رب جے رحمت جو آسرو جو مدینے جے سائیں جے شفاعت جو آسرو داڑیا چاہیے سبحان اللہ بلند آواز سے حضرت امیر معاویہ سا لکھت میں معاہدو تھیو حضرت حسن معاہدو کیوں حضرت حسن جلائے حضور پیشن کوئی کئی ماں حدیث کے کتابن ماں مٹھڑے محمد کریم سائیں جا لفظ نہ دیکھا یا تمام تنجو جواب دار ہکڑی سائیں جن ممبر سے ہاں جناب حسن ننڈڑو اچے پیو سائیں جن ممبر تا لتھا حضرت حسن کے کھیوں کچھ میں کھڑی اچے ممبر تے رہاریوں اے ان کھاں کو مدینے جے میر فرماؤ ان ابنی حاضا سیدن لاڑیا چاہیے سبحان اللہ مدینے جے میر فرماؤ بدھو بدھن وارو بدھو لکھن وارو لکھو دسن وارو دسو ان ابنی حاضا سیدن حضرت حسن سائیں جے بارے میں رسول فرماؤ اے مجھو بچڑو سردار حضور فرماؤ مجھے ہن بچڑے جے ذریعے اللہ مسلمانن جے بن وڈن جماعتن میں ٹھاہ کرائیں دو فئتین عظیمتین من المسلمین اے پیغمبر جا لفظ ہے اے پاک پیغمبر جی پیشن گوئی اج پوری تھی جو حضرت حسن سے ٹھاہ کہو جھڑو ختم تھی جو حضرت حسن بھی بچت کئی حضرت حسین بھی بچت کئی اے پو جناب حسن حضرت امیر معاویہ کھتے سائیں جمعے جو ڈیہاں جماعت جمعے جو نماز جلے آئیا جہ ممبر تے مہجو بابو علی خطبو پڑھندو ہو اج مہجے باب علی جو ممبر تے تہاں خطبو پڑھو جہ مسلح تے مہجو بابو علی نمازوں پڑھائیں دو ہو اج اڑ مسلح تے تہاں بھی ہی نماز پڑھائیں حضرت حسن بھی نماز پڑھی حضرت حسین بھی نماز پڑھی جڑو ختم تھی گو لکھت میں معاہدو چھو اختلاف سب ختم کیا حضرت حسن دست برداری جو اعلان کیو سبنی مسلمانن جو اتفاق رائے تھا جناب امیر معاویہ سے امیر منتخب تھی گو ہر سال 2 لکھ درہم ہر سال 2 لکھ ذمہ داری سے کر رہے ہو تو for your kind information ہر سال 2 لکھ درہم ان معاہدے کھاں کو حضرت امیر معاویہ سائیں حضرت حسن سائیں جے درتے پہنچائیں دو ہو اے حضرت حسن برتا ہن 19 سال برابر
जेकॾहिं हज़रत हसन जे दिल में का अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि हुजे हां त न ठाह करे हां, न मुआहिदो करे हां, न जनाबे अमीर मुआविया खे बाबे अली जे मुसल्ले ते बिहारे हां, न पैसा कबूल करे हां। नारन हणण जे लाइ बि थोरो कुझु तजुर्बो खपे। बस हाणे हमरा हिकिड़ो नारो हयूं ई याद, पोइ मां छो न हणायां। हिनखे 40 ॾींहं जनूबी वज़ीरिस्तान मोकिलियो त नारा सिखी चे। चङो हिनखे शौक़ आहे नारनि जो त मां थो हणायां। मां चवंदुमि मुस्तफ़ा जो हम सफ़र। तव्हां ॾाढा चवंदव ॿ दफ़ा जवाननि वांगुरु अबू बकर मुस्तफ़ा जो हम सफ़र। मज़ो न आहे, जमात वॾी आहे। मुस्तफ़ा जो हम सफ़र, मुस्तफ़ा जो हम सफ़र, गली गली नगर नगर। 4 दफ़ा जवाननि वांगुरु चओ उमर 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 उमर, गली गली नगर नगर, गली गली नगर नगर, गली गली नगर नगर। हाणे मां चवंदुसि जामे क़ुरआन, नाशिर क़ुरआन। तव्हां 2 दफ़ा चवंदव हज़रत उस्मा, हज़रत उस्मा। जामे क़ुरआन, नाशिर क़ुरआन, जामे क़ुरआन, नाशिर क़ुरआन। हिकिड़े बुज़ुर्ग वरी हीअं नारो हणायो हो, मुस्तफ़ा जो नूरुल ऐन। ॿुधण वारा 2 दफ़ा चवनि ज़िन्नूरैन ज़िन्नूरैन, मुस्तफ़ा जो नूरुल ऐन, मुस्तफ़ा जो नूरुल ऐन। ऐं हाणे मां चवंदुसि चमन चमन, कली कली। तव्हां 4 दफ़ा चवंदव अली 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 अली, चमन चमन, कली कली, चमन चमन, कली कली। सूफी साहब तो लज छो थी थे? कुरान पाक खणी थो चवां जी अबू बकर साईं असांजे सिरनि जो साईं आहे, जी उमर साईं असांजे सिरनि जो साईं आहे, जी उस्मान साईं असांजे सिरनि जो साईं आहे, जी हज़रत अली साईं बि असांजे सिरनि जो साईं आहे। चमन चमन, कली कली, चमन चमन, कली कली। कुछ ॻाल्हियूं सम्झ। हज़रत अमीर मुआविया साईं तां त ॻाल्हियूं मां करे ॾिस, बाक़ी मसइलो यज़ीद जो, मां यज़ीदी न आहियां, मां हुसैनी। तुंहिंजी ग़लत फहमी दूर थियणु खपे। मां कल्ह बि मुर्शिद हुसैन जे कातिलनि ते लानत कई हुई, मां अॼु बि मुर्शिद हुसैन जे कातिलनि ते लानत थो कयां। तोखे ग़लत सम्झायो वियो आहे। सोने हुसैन जी ॻाल्हि निकिती आहे त ॿ लफ़्ज़ ॿुध। थकी पिया आहियो? यार वाइज़ असां था कयूं, राति मां 2 बजे वांदो थियो आहे, निड़ी तव्हांजी घसी वई। भाड़िया छो थिया? ॻाल्हायो त मां ॿुधां तव्हांजो आवाज़। सोने हुसैन जी ॻाल्हि थी अचे। नबियों का ताजदार है नाना हुसैन का। न ॻाल्हाईंदो त मां न ॻाल्हाईंदुसि। मां हर पुछां थो, तव्हां थकी पिया आहियो त मां दुआ घुरायां। मां सां गॾु त कुल शेखुल हदीस वेठा आहिनि, तव्हां त शेखुल हदीस न आहियो, तव्हां त ॻाल्हायो। नबियों का ताजदार है नाना हुसैन का। काई ज़बान खामोश न रहे। नबियों का, नबियों का ताजदार है नाना हुसैन का। अफजल है कुल जहान से घराना हुसैन का। नबियों का ताजदार है नाना हुसैन का। अफजल है कुल जहान से घराना हुसैन का। एक पल की थी हुकूमत, तवज्जो, एक पल की थी हुकूमत यहाँ पर यजीद की।
ایک پل کی تھی حکومت یہاں پر یزید کی، صدیاں حسین کی ہیں زمانہ حسین کا، ایک پل کی تھی حکومت جہاں پر یزید کی، صدیاں حسین کی ہے زمانہ حسین کا۔ نعرہ بجا سبحان اللہ۔ ماؤن حسن حسین سا پیار چھو نہ گیا جن سا کائنات کے سردار پیار گیا۔ مجھے سجی کائنات میں اڑا بچڑا نظر نہ تھا چل، مجھے سجی کائنات میں اڑا بچڑا نظر نہ تھا چل، جے جاوا تو انہن جے کنن میں بانگ برسول چاہیے، جن جے کنن میں تکبیر برسول چاہیے، جن جا نالا بھی رسول رکھا۔ نواب شاہ وارو ذمہ داری سان ڳالهايان تو سونے حسن حسین جا نالا جناب علی دا رکھا، سونے حسن حسین جا نالا جناب محمد عربی رکھا۔ سب جو صلی اللہ علیہ وسلم، بلند آواز سے صلی اللہ علیہ وسلم۔ قسم سان چواں تو، قسم سان چواں تو نواب شاہ وارو جيڪڏهن صلی اللہ علیہ وسلم جا لفظ محبت سان چوندو ن ته رب جي رحمت جا فرشتا توهان جي صلی اللہ علیہ وسلم جو صداؤں ہانے جو ہانے ڈائریکٹ لائیو بنا دیر مدینے پاک میں پاک محمد کریم جے روضے تے پہنچائیں۔ سب جو صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ اللہ سے تمہاں کے جزائے خیر۔ سید کائنات صلی اللہ علیہ وسلم کے حوالے سان، سید کائنات کے گھرانے کے حوالے سان، حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے بچڑن کے حوالے سان، حضرت حسن سائیں جی عمر حضرت حسین سائیں کھان سال وڈی ہوئی، مانا حضرت حسن سائیں عمر میں حضرت حسین سائیں کھان سال وڈو ہو۔ بنی جہانن جے سردار جے وصال وارے وقت میں حضرت حسن جی عمر ہی 8 سال، حضرت حسین جی عمر ہی 7 سال، منا معصوم بچڑا، منا معصوم بچڑا۔ جڑے اما فاطمہ سائن جے گھر میں سوڑو حسن جایو، حضور سائن کے خبر پئی، سائن جن فاطمہ جے گھر آیا، ماں کے تک کیوں نہ یار یہ لگے تو لاؤڈ جا فیوز اڈی ویا آہن، اساں جے وائزن میں چنگن بھلن جا فیوز اڈی وی نہ تاں پختہ تھی ویجو، مطلب تاں جا فیوز بوڈی وجہ۔ جڑے حضور سائیں کے خبر پئی حضرت حسن سائیں کے ولادت جی، یار ایک بے کے روز ॾिसंदा آؤ، تھوڑی دیر ماں کے بھی ॾिसो، وری ماں وञा تو ایک بے کے ॾिसजो۔ سائیں جن اما فاطمہ جے گھر آیا، سائیں جن سونے حسن کے کھیوں، مدینے جے سائیں سونے حسن کے چمیوں، مدینے جے میر سونے حسن جے وات میں پہنجی لب مبارک ودھی، مدینے جے سائیں سونے حسن جے سجے کن میں بانگ ڈنی، مدینے جے سائیں سونے حسن جے کھبے کن میں تکبیر چئی، سوڑو علی موجود ہو، مدینے جے میر فرمایو، مدینے جے میر فرمایو علی مبارک ہو جئی، رب واہ جو بچڑو ڈنو تھی، سونے علی جو قبلہ خیر مبارکو، سانجن فرمایو علی پٹر جو نالو چھا تھو رکھیں، حضرت علی فرمایو سائیں نالو رکھانس تو حرب، حرب مانا جنگ، حرب مانا علی مجھے مرشد علی جنگن جو بادشاہ ہو نا۔ ہاں حضور سائیں فرمایو علی اللہ پٹڑو ڈنو تھی نالو چھا تھو رکھیں، کسی نالو رکھانس تو حرب، حرب مانا جنگ۔ حضور فرمایا علی نہ علی نہ علی نہ علی علی نہ ہن بچڑے جو نالو حرب نہ ہے، ماں محمد کریم ہن بچڑے جو نالو حسن تھو رکھا، سونے علی جو قبلہ تہاں جو نالو اکھن۔ سال کھا پو سوڑو حسین جایو، سانجن کے خبر پئی، سانجن اما فاطمہ جے گھر آیا،
साईं सोहणे हुसैन खे खयो, साईं सोहणे हुसैन खे चुमियो, साईं सोहणे हुसैन जे वात में लुआब दहन विधी, साईं सोहणे हुसैन जे सॼे कन में बांग ॾिनी, साईं सोहणे हुसैन जे खॿे कन में तकबीर चई। हज़रत अली मौजूद हो। अब टाइम पूरो थी वियो, ॿिया मौलवी आहिनि त मां बस कयां। डॉक्टर गुलाम अज़हर तूं वाइज़ कर थकी पियो हाला। मूंखां सीनियर आहे, सीनियरनि जो एहतराम ज़रूरी आहे, सीनियर भी आहे माइट भी आहे। साईं हज़रत हुज़ूर साईं हज़रत अली साईं खे चयो, अली अल्लाह महिरबानी कई थी, ॿियो पुटु रब ॾिनो थी, मुबारक हुजे जी, ख़ैर मुबारक हो। साईं अली हिन जो नालो छा थो रखे? हिन जो ना हज़रत अली साईं चयो हर्ब, साॻी जंग, जिसे हुन जो न त हिन जो हर्ब। साईं फरमाया नाली नाली नाली, मां हुन बचड़े जो नालो हसन रखियो हो ऐं मां हिन बचड़े जो नालो हुसैन थो रखां। सोने अली फरमायो क़िबला तहां जो नालो अखिल। नवाब शाह वारो हसन में हुस्न हो, कुछ चवां पियो, कुछ चवां पियो। नवाब शाह वारो हसन में हुस्न हो ऐं हुसैन सजो हसीन हो, हसन में हुस्न हो ऐं हुसैन सजो हसीन हो। हिकिड़ी साईं जन सोने हसन हुसैन खे पंजनि कुल्हनि मुबारकनि ते खणी घुमाइनि पिया। ॾिसण वारे ॾिठो, मुर्की करे चयईं निअमल मरकब तहतकुमा, शहजादो तव्हांजे बख़्तनि जो मुक़ाबिलो केरु कंदो? वाह जी सवारी हथ कई अथव। जॾहिं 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 उन सहाबी ईअं चयो त मदीने जो मीर मुर्कियो ऐं मदीने जो मीर फरमायो सच थो चए, अहिड़ी सवारी ॿिए न मिली सघंदी। पर ॿुध निअम राकिबान हुमा, सवारी त शान वारी आहे पर सवार बि शान वारा आहिनि। ॾाढा चई रहे सुभान अल्लाह। मदीने जो मीर इन्हनि ॿिन्ही बचड़नि खे चुमंदो बि हो ऐं मदीने जो मीर इन्हनि ॿिन्ही बचड़नि खे सिंघंदो बि हो। हिकिड़े सहाबी अर्ज़ कयो क़िबला बचड़नि जो चुमण त सम्झ में अचे थो, सिंघण सम्झ में नथो अचे। प्यार ऐं मोहब्बत जे करे पीउ मां बच्चनि खे चुमंदा ज़रूर आहिनि पर सिंघंदा न आहिनि। क़िबला तव्हां हिननि ॿिन्ही बच्चनि खे चुमंदा बि हो, सिंघंदा बि हो, साईं हिननि खे तव्हां सिंघंदा छो हो? मदीने जो मीर फरमायो हमारे हान ताज फि दुनिया, हमारे हान ताज फि दुनिया, हमारे हान ताज फि दुनिया। ये बई बचड़ा हिन दुनिया में मां मोहम्मद करीम जा गुल हिन। मां मोहम्मद करीम जॾहिं हिननि खे चुमंदो हा न त इन्हनि मां मोहम्मद करीम खे जन्नत जी खुशबू ईंदी आहे। ॾाढा त चई दे सुभान अल्लाह। बुलंद आवाज़ सां, बुलंद आवाज़। सब माण्हू ॾाढा मुड़ुसनि जीअं वणेनि तीअं कनि, अलाह खे मुंहुं पाण ॾींदा। चवंदा था हेदरियूं अलाह हुसैनियूं सदको वञा तव्हांजे मुंहंडनि तां। हेदरी हेदरी हुसैनी, न निमाज़ न रोज़ो न हज न ज़कात सां हेदरियूं हुसैनियूं। जेको निमाज़ पढ़े, रोज़ो रखे, हज करे, ज़िक्र करे, तिलावत करे, दाढ़ी रखे, पटको पाए, चियो मुलड़ू आहे कटड़ू आहे। ऐं जेको न निमाज़ पढ़े, न रोज़ा रखे, न हज करे, न ज़िक्र करे, न तिलावत करे, जंहिंजो नाश्तो भंग जो कूंडे ते, जंहिंजो मांझांदो चरस जे सूटे ते, जंहिंजो रात जो गुज़र सफ़र हीरोइन जे पुरनि ते। क़ुरान मोमिन जेका अमड़, जेका भेण, जेका न्याणी निमाज़ पढ़े, रोज़ा रखे, हज करे, ज़िक्र करे, तिलावत करे, पर्दो करे, धारियनि जे मुंहुं न चढ़े कि मुलियाणी आहे, मुलियाणी मुलियाणी मुलियाणी। ऐं जेका न निमाज़ पढ़े, न रोज़ा रखे, न हज करे, न ज़िक्र करे, न तिलावत करे, न पर्दो करे, टे पाव मेकअप जा सुबुह जो, टे पाव शाम जो, रोड कछींदी वधजी। क़ुरान मोमिनियूं। हैदरी उहो आहे जेको मुंहिंजे मुर्शिद अलीअ जे दग ते हले, हुसैनी उहो आहे जेको मुंहिंजे मुर्शिद हुसैन जे दग ते हले। मरी छो विया आहियो? जहिड़ा ॻाल्हायो। मुर्दो कोई न ॻाल्हाए, जहिड़ा ॻाल्हायो। मुजावर कोई न ॻाल्हाए, मुजाहिद ॻाल्हायो। बुज़दिल कोई न ॻाल्हाए, दिलेर ॻाल्हायो। हैदरी उहो आहे जेको सोहणे अलीअ जे दग ते हले, हुसैनी उहो आहे जेको सोहणे हुसैन जे दग ते हले।
ذمہ داری سان ڳالهايان ٿو منهنجا ॿई हथ अल्लाह जे पाक क़ुर में आहिनि ذمہ داری سان ڳالهايان ٿو मुंहिंजो मुर्शिद अली बि पक्को निमाज़ी मुंहिंजो मुर्शिद हुसैन बि पक्को निमाज़ी मुंहिंजो मुर्शिद अली बि रोज़ेदार मुंहिंजो मुर्शिद हुसैन बि रोज़ेदार मुंहिंजो मुर्शिद अली बि क़ुर जे 30 सिपारनि जो हाफ़िज़ मुंहिंजो मुर्शिद हुसैन बि क़ुर जे 30 सिपारनि जो हाफ़िज़ मुझो मुर्शिद अली भी कुरान जो कारी मुझो मुर्शिद हुसैन भी कुरान जो कारी मुझे मुर्शिद अली की यारी भी मस्जिद सा मुझे मुर्शिद हुसैन की यारी भी मस्जिद सा मुझे मुर्शिद अली के चेहरे पे मिठड़े मोहम्मद की सुन्नत थी मुझे मुर्शिद हुसैन के चेहरे पे भी नाने मोहम्मद की सुन्नत थी मुझे मुर्शिद अली के मत्थे पे इज्जत वारो पटको हो मुझे मुर्शिद हुसैन के मत्थे पे भी इज्जत वारो पटको हो जो को नमाज नथो पढ़े न हैदरिया न हुसैनिया वठजी वियो न जो को नमाज नथो पढ़े न हैदरिया न हुसैनिया जो रमजान जे महीने में ढोरन वांगुरु चरंदो थो बते न हैदरिया न हुसैनिया जेके कुरान नथो वणे न हैदरिया न हुसैनिया जेके मस्जिद नथी वणे न हैदरिया न हुसैनिया जेके पैगंबर जी सुन्नत नथी वणे न हैदरिया न हुसैनिया जेके पैगंबर जो पटको नथो वणे न हैदरिया न हुसैनिया अल्लाह अकबर मां हिकड़े भंग पे पेदा ढी मा जोड़े भंग न पी भागा मरंदे भंग न जन्नत जी बूटी आ मां जोड़े पढ़े पोखे आयो जन्नत दिमाग खराब है तुझो अल्लाह अकबर हजरत उसामा तो फरमाए हजरत उसामा हजरत ज़ैद जो पुत्र हो हजरत ज़ैद हुजूर जो खिदमत गुजार हो नारियां जो सुभान अल्लाह तो केड़ी खबर हजरत ज़ैद जी हजरत ज़ैद हुजूर जो जुतियूं मुबारक साफ कंदो सांजन मस्जिद में ईंदा हा जुतियूं मुबारक महफूज करे रखंदो हो सांजन वरी घर वींदा हा तो जुतियूं मुबारक सांजन जे कदमन में पाराईंदो हो सांजन के पानी प्यारींदो हो सांजन के विहाणो रखी दींदो हो सांजन जी खिदमत कंदो हो तो केड़ी खबर त ज़ैद जो मकाम छा है हुजूर जा सहाबी तकरीबन 1,24,000 सब जेरा जन्नती पर नवाब शाह वारो इन कुरान में 1.25 लाख सहाबिन मां कंहिंजो भी नालो कोन्हे रुगो हजरत ज़ैद जो नालो यो मिठड़े मोहम्मद करीम जे खिदमत जो सिलो इन ज़ैद जो पुट्रा उन जो नालो उसामो उसामो हुजूर जो दादलो सहाबी हो हुजूर सां ईअं हुज्जतूं कंदो हो जीअं पुट पंहिंजे पीउ सां हुज्जतूं करे हजरत उसामो तो फरमाए रात जो वक्त हो सोमानी थी वही ही मुझो साईंजन में कम पइजी वियो मां साईंजन के दरवाजे ते अची साईंजन के सॾचम मां साईंजन के सॾचम मां साईंजन के सॾचम साईंजन फरमायो उसामा तू पुत्र ओ पुत्र उसामा तू हा साईं माया उसामा तू हा साईं माया साईंजन फरमायो कम थी छा मां चुम हा साईं कम आ साईं फरमायो पो मां बाहर अचां कि मां चुम हा साईं साईं हा तव्हां बाहर अचो साईं उसामो पाण थो चए कि साईं बाहर आया मां साईं के कम चुम मुंहिंजो कम थी वियो मांखे साईं फरमायो पुत्र हाणे मां वञा बचा उसामा हाणे मां मोकला नंढड़ो उसामो नंढड़ो पुत्र हाणे मां वञा मां चुम हा साईं तव्हां भली वञो साईं फरमायो तूं वञ त पोइ मां वञा अॻु में तूं वञ मां चुम न साईं न अॻु में तव्हां वञो साईं मां पोइ वेंदो यो अदब हो हजरत उसामो तो फरमाए मां बीठो साईं घर वञन त मां पोइ वञा हेॾे मारे तक चाहे नवाब शाह वारा कि साईं मोटिया मां ॾिठुमि त साईं जी जेका चादर मुबारक हुई न जेका साईं घणो करे वेठींदा हा चादर मुबारक हजरत उसामो तो चए मां ॾिठुमि त साईं जी चादर मुबारक जो हिकु पलांद साईं जे हिकिड़े कुल्हे मुबारक में वेढ़ियल हो साईं जे चादर जो ॿियो पलांद साईं जे ॿिए कुल्हे मुबारक में वेढ़ियल हो साईं जो मोटिया मां ॾिठुमि त साईं जी चादर मुबारक साईं जे पुठाड़न मुबारकन के पासे ना लड़के पई कि साईं जो मोटिया मां ॾिठुमि त साईं जी चादर में का शइ चुरे पई
چی ماں رڑ کئی سائیں تہاں جی چادر میں چھائے سائیں تہاں جی چادر میں چھائے چی ماں جو یہ چمت سائنجن بیٹھا سائنجن موٹیا سائنجن ماں کھت تکیو سائنجن مرکیا نواب شاہ وارو جن مدینے جو میر مرکندو ہو نہ تمو جو اللہ جنت جا سب در کھول رائے چھڑیندو ڈاڑیا تو چاہیے سبحان اللہ سرکار دو عالم کے رخ پر انوار کا عالم کیا ہوگا جن جو پیارا مجھے پیریاں سا رگو ہے گلائیں جن جو مدینے جو سائیں سا پیارا رگو ہے رگ سرکار دو عالم کے رخ پر انوار کا عالم کیا ہوگا جب زلف کا ذکر ہے قرآن میں رخسار کا عالم کیا ہوگا جس وقت حلیمہ کی گودی انوار خدا سے روشن تھی اس وقت حلیمہ دائی کے گھر بار کا عالم کیا ہوگا معراج کی شب جب اللہ نے محبوب اپنے کو بلوایا معراج کی شب جب اللہ نے محبوب اپنے کو بلوایا سوچو تو صحیح ان دونوں میں گفتار کا عالم کیا ہوگا سوچو تو صحیح ان دونوں میں گفتار کا عالم کیا ہوگا جس وقت تھے ان کی خدمت میں ابو بکر عمر عثمان و علی ابو بکر عمر عثمان و علی آواز نہ سوچو تو جو جس وقت تھے ان کی خدمت میں ابو بکر عمر عثمان و علی اس وقت رسول اکرم کے دربار کا عالم کیا ہوگا ابو بکر ادھر عثمان ادھر ایک سمت علی ایک سمت عمر ابو بکر ادھر عثمان ادھر ایک سمت علی ایک سمت عمر ان جگمگ تاروں میں ان جگمگ تاروں میں مہتاب کا عالم کیا ہوگا ابو بکر ادھر عثمان ادھر ایک سمت علی ایک سمت عمر ان جگمگ تاروں میں مہتاب کا عالم کیا ہوگا کھائی ہے قسم خود قرآن نے اصحاب کے دوڑتے گھوڑوں کی نواب شاہ وارو رب پاک پنجے قرآن پاک میں پنجے نبی پاک جے پاک صحابن سگورن جے گھوڑن جے ٹاپن جا بھی قسم کیا ہن قرآن جو آواز بدھ جائے والعادیات ضبحا فالموریات قدحا فالمغیرات صبحا فأثرن به نقعا فوسطن به جمعا کھائی ہے قسم خود قرآن نے اصحاب کے دوڑتے گھوڑوں کی اصحاب کا جب یہ عالم ہو سرکار کا عالم کیا ہوگا اصحاب کا جب یہ عالم ہو سرکار کا عالم کیا ہوگا جس وقت وہ جلوہ گر ہوں گے اللہ جو بانوں سے تو جرے قیامت کے دہاڑے مدینے جیسائیں جو دیدار تھی دو اے رب جے مہربانی سا محبوب مصطفیٰ جے پاک حتن سا کوثر جا جام نصیب تھی نا رب ہنن ہڑنی کھے او رب کریم ہنن ہڑنی کھے قیامت جے دہاڑے پہنجے محبوب جو دیدار بھی نصیب کجائیں انہن کے پانجے محبوب جے پاک حتن سا کوثر جا جام بھی نصیب کجائیں رب انہن کے قیامت کے دہاڑے پاک محمد کریم جی شفاعت بھی نصیب کجائیں جس وقت تو وہ جلوہ گر ہوں گے اس وقت کا عالم کیا ہوگا ہر کوئی فدا ہے ہر کوئی فدا ہے بن دیکھے ہر کوئی فدا ہے بن دیکھے دیدار کا عالم کیا ہوگا سبھی تو صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم حضرت اسامہ تو فرمائے سائنجن جرے موٹیا ماں ڈٹھم تا سائنجن جی چادر مبارک میں پوئے پاسے دوں کا شے چرے پئی
मां रड़ के मां तुम साईं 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 ताजी चादर में छा है साजन बिछा साजन मोटिया साजन मां के तकियो साजन मुरकिया साजन फरमायो छा तो चए मां चुम सी ताजी चादर में छा है साजन फरमायो उसामा ॾिसने मां चुम हा सी मां ॾिसम मां ॾिसंदुमि साईं उसामो तो चए मुझे साईं पंहिंजनि ॿिन्ही कुल्हनि मुबारकनि मां पंहिंजे चादर मुबारक जा पलांद खोलिया साईं पंहिंजी चादर मुबारक रखी साईं फरमायो उसामा अच ॾिस त मां मोहम्मद जी चादर में छा है हज़रत उसामो तो चए मां आयुम साईं जी चादर खोलियम चए थो अल्लाह जो कसम साईं जी चादर में हसन हुसैन आहे को सुभान अल्लाह चवण वारो हज़रत उसामो तो चए रब जो कसम साईं जी चादर में हसन हुसैन हा साईं फरमायो उसामा ॾिठी त मुंहिंजी चादर में छा है मां चयुमि हा साईं ॾिठुम साईं हज़रत उसामो तो चए साईं जन मांखे तकियो वरी साईं जन पंहिंजनि बचड़नि खे तकियो वरी साईं जन मथे आसमान ॾे तकियो ऐं इन मौके ते साईं जन ही लफ़्ज़ फरमाया उसामो तो चए मां आई विटनेस हां मां अखियुनि ॾिठो शाहिद हां कि तो मदीने जे मीर फरमायो अल्लाहुम्मा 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 इन्नी उहिब्बुहुमा फअहिब्बहुमा व अहिब्ब मन युहिब्बुहुमा हज़रत उसामो तो चए मदीने जे साईं फरमायो ओ मुंहिंजा करीम रब ओ मुंहिंजा मेहरबान मौला हिननि ॿिन्ही बचड़नि सां मां मोहम्मद करीम प्यार कंदो हां ओ मुंहिंजा रब तू भी मुझे हिननि बचड़नि सां प्यार कजाए ऐं जेको मुझे हिननि बचड़नि सां प्यार करे तू उन सां भी प्यार कजाए ॾाढिया चई ॾियो सुभान अल्लाह मां सदके वञा हुन हुसैन तां मुर्शिद हुसैन तां जंहिंजो बाबो अली जंहिंजो नानो नबी जंहिंजी अम्मा फातिमा ज़हरा वो मांखे चवण देना अली बाबा अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो आवाज बुधण तो चाहिए आवाज बुधण तो चाहिए वायदो तो क्या हाणे चंद मिनटन में बयान खत्म तो क्या ता नहीं वठी बिठाओ मांखे तव्हांजो शिद्दत सां ओ पुत्र मिस्टर छोटू सिट डाउन वेरो पुत्र शाबाश अली बाबा नबी नाना आवाज सुन दो अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो अली बाबा नबी नाना शराफत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो अज्जो का हिजरियों हुसैनी तो घर में भी नमाज कौन था पढ़न मुझे मुर्शिद हुसैन मक्तल में भी नमाज कज़ा ना है कई मां पंहिंजे मुर्शिद हुसैन जे अजमत के सलाम थो क्या जिसकी हिम्मत पर अली मुर्तजा को नाज था उस नवासे पर मोहम्मद मुस्तफा को नाज था जिसकी हिम्मत पर अली मुर्तजा को नाज था उस नवासे पर मोहम्मद मुस्तफा को नाज था यूं तो सजदे करने वाले हैं बहुत सारे बंदे पर हुसैन बिन अली का और ही अंदाज था जिस तरह सजदा किया था करबला में आपने उसके सजदे पर खुदा लम यज़ल को नाज था दाड़िया चाहिए सुभान अल्लाह यार पिट को कुट को मां के समझ में न तो को मां के समझाए कहीं अबाबी ले जो आवाज जवान जो पुट थो लगे हमारे ख्याल कर मां के पिट को कुट को समझ में न तो अचे आवाज गाल बुधो पिटबो हारायल ते या खटियल हिकड़े हमरा जे पुट जी एंट्री टेस्ट थी लम्स में लियाकत मेडिकल कॉलेज में लियाकत यूनिवर्सिटी में MBBS में दाखिला वठण पे चाहे वयो एंट्री टेस्ट ॾियण जे लाइ टॉप के फर्स्ट पोजीशन के फोन की पंहिंजे पीउ ॾे नवाब शाह बाबा बाबा मुबारक अथव बाबा मां पहिरियों नंबर थियो आहे पहिरियों नंबर टॉप कयो अथमि बाबा मुबारक हुजे मां कामयाब थी वियो आहियां हुन फोन रखी पिटण शुरू कयो
सट सट सब घर वारा पिट माण्हू अचे गॾु थिया ख़ैर तव्हां छा थियो कि असांजो पुटु पहिरें नंबर में पास थियो जॾहिं चरियाओ खटी वियो आहे त पोइ मिठाई विरायो न पिटियो जेके सोणे हुसैन ते पिटनि था घणो करे इहे सोणे हुसैन खे हारायल था सम्झनि असांजो अक़ीदो आहे त असांजो मुर्शिद हुसैन कटी चओ मुर्शिद हुसैन बुलंद आवाज़ सां है हारायल खे कबिया खटियल खे बहबा चइबिया माथो चरो मुंहिंजो हुसैन तुंहिंजो हुसैन तव्हां ॿ दफ़ा चओ वाह हुसैन मुंहिंजो हुसैन तुंहिंजो हुसैन आवाज़ो मोहब्बत सां अचणु खपे मुंहिंजो हुसैन तुंहिंजो हुसैन मुंहिंजो हुसैन तुंहिंजो हुसैन वो तो तकलीफ़ कहिड़ी थी थिए तोखे तकलीफ़ कहिड़ी थी थिए बा वो पंहिंजे ईमान जी तजदीद कर हज़रत अबू बकर जी मां तारीफ़ कयां त तुंहिंजो हियां ठरे हज़रत उमर जी तारीफ़ कयां त तुंहिंजो हियां ठरे हज़रत उस्मान जी तारीफ़ कयां त तुंहिंजो हियां ठरे वो जेकॾहिं मोमिन त सोणे अली जे तारीफ़ ते बि ठर सोणे हसन जे तारीफ़ ते बि ठर ऐं सोणे हुसैन जे तारीफ़ ते बि ठर ये जनाबे सिद्दीक़ अकबर जनाबे फारूक आज़म जनाबे उस्मान ज़ुन्नूरैन के मोहब्बत का सभा असांजो ईमान मुकम्मल नथो थी सके तीअं जनाबे अली के मुर्तज़ा ऐं जनाबे हसन ऐं जनाबे हुसैन के मोहब्बत का सभा भी असांजो ईमान मुकम्मल नथो थी सके तो के गलत फहमी आहे असां मदीने जे साईं जा नौकर त आहियूं पर आले मोहम्मद जा भी नौकर हूं असहाबे मोहम्मद जा भी नौकर हूं अहले बैत मोहम्मद जा भी नौकर असां पाक मोहम्मद जे बीबिन जा भी नौकर हूं असां पाक मोहम्मद जे न्याणिन जा भी नौकर हूं असां पाक मोहम्मद जे यारन जा भी नौकर हूं अल्लाह जो कसम खणी थो चवां असां पाक मोहम्मद जे बचड़न जा भी नौकर के मुझे मुर्शिद हुसैन जी तारीफ़ नथी वणे त निकिरी वञे ॿाहिर ए हुसैनन जो जलसो आहे यज़ीदन जो जलसो न आहे ए हुसैनन जो जलसो आहे यज़ीदन जो जलसो न है चवण ले माथे यज़ीद वक्त की बैयत से मैं इनकार करता हूँ यज़ीद वक्त की बैयत से मैं इनकार करता हूँ हुसैन इब्ने अली के काफिले का एक सिपाही हूँ हुसैन इब्ने अली के काफिले का एक सिपाही हूँ किसी के रौब या लालच में आऊं मैं ये नामुमकिन किसी जालिम के आगे सर झुकाऊं मैं ये नामुमकिन खुदा से भी नहीं डरते ये जालिम कैसे जालिम है खुदा से भी नहीं डरते ये जालिम कैसे जालिम है मगर आलिम जो जालिम से डरे वो कैसा आलिम है खुदा से भी नहीं डरते ये जालिम कैसे जालिम है मगर आलिम जो जालिम से डरे वो कैसा आलिम है रसूलुल्लाह और अल्लाह पर ईमान काफी है हिदायत और तिलावत के लिए कुरान काफी है एकड़े हमरा अचो असां शहादत ते न पिटींदा आहियूं जेका शहीदन के तकलीफ पहुती उन ते पिटींदा आहियूं मां चयो चरिया तोखे ख़बर ई कान्हे मदीने जे साईं फरमायो शहीद के शहादत वारे वक्त में एतरी भी तकलीफ न है थी जो कंहिंखे को मच्छर चक पाए आहे को जेको चवे त रसूल सचो आहे को जेको चवे रसूल सच निमरूद वारन हजरत इब्राहिम के साड़ण जे लाइ हज़ारे मण काठिन का गड थिया हज़ारे मण भली उलमा खां तस्दीक करायो
حد کاٹھن جا گڈ کیوں وہ باہر ڏنو اهڙو مچ ٿيو جو شولا آسمان سان ڳالهيون پيا کن حضرت ابراهيم کي کھڻي انهن شولن جي اندر سٽيو نواب شاہ وارو ظاهر ۾ ته ابراهيم باغ ۾ هو پر حقيقت ۾ باغ ۾ هو ڏاڍا چئي سبحان اللہ تو کہ شہید جی عظمت جی خبر ہی کان ہے مدینے جے سائیں فرمایا قیامت جے دہاڑے جہنمی جہنم ویندا جنتی جنت ویندا ہمارے توجہ کر مدینے جے سائیں فرمایا اللہ سائیں جنتن کھے چوندو اللہ سائیں جنتن کھے چوندو تہاموں کو دنیا جے جہان میں بیہر وñڻ چاہے تے موکلیاں جنتی جنتی توبہ توبہ مسد جند چھٹیا ایڑا مزہ چھڑے دنیا میں کیر ویندو نہ تھے حضور سائیں فرماयो ہمارے تک جائے حضور سائیں فرماयो جڑے اللہ سائیں یہ فرمائیندو اے جنتی یہ عرض کندا ان موقع تے شہید اٹھی بیہندا اے شہید اللہ سائیں کے عرض کندا رب مہربانی کرن چاہیں تو اساں کے موکل شہید اللہ سائیں کے عرض کندا رب جہان میں بیہر موکلن تو چاہیں یا مہربانی کرن چاہیں تو اساں تے مہربانی کر حضور فرمایا اللہ سائیں شہیدن کو پوچھندو یہ سب توبہ توبہ دا کن تہاں چھو تھا وñڻ چاہیو شہید چوندا رب سائیں تجھے عزت جو قسم تجھے عظمت جو قسم تجھے قدرت جو قسم تجھے کبریائی جو قسم جنت میں ہر شے ملی وئی جو کو چاہوں تھا اچھی تو بنے پر رب سب کچھ جنت میں آہے پر شہادت وارے وقت میں جکا لذت ملی ہی نہ وہ مزو جنت میں بھی کوئی ہے ڈاڑیاں چاہیے سبحان اللہ بلند آواز سے تو چویں تو مرشد حسین جی شہادت کربلا میں تھیا منیا تو سچا ماں کربلا ویو ہاں ماں کربلا ویو ہاں ماں مرشد حسین جی قبر تے کل پڑھیا تھا ماں نجف بھی دیو ہاں ماں مرشد علی جی قبر تے بھی کل پڑھیا تھا ماں کربلا میں مرشد حسین سانگر جے کے 72 جوان شہید تھیا ماں ہر ہک جے قبر تے الگ الگ کل پڑھیا تھا ماں کربلا جے دھرتی جا اوہے مقامات ڈٹھا ہن جتے مجھے پاک محمد جے بچڑن جا لاش پیا جتے پاک پیغمبر کے پاک بچڑن جی پاک رتور ہی نواب شاہ بارا جڑے ماں انہن جائن کھے دکھا ماں کے محسوس سے پیو تا انہن جائن ماں آیا تائی مشتائی نمبر کھوٹی کا خوشبو نکری رہی ماں جڑے کربلا گیا ہوں تمہا کربلا جا مٹی اکھے ہی چاہیو نگل ہائیں دے تمہا نگل ہائیں دے ماں کربلا جب بھٹی اکھے ہی چاہیو اے کربلا کی خاک اس احسان کو نہ بھول اے کربلا کی خاک اس احسان کو نہ بھول تڑپی ہے تجھ پہ لاش جگر گوشہ بطول اسلام کے لہو سے تیری پیاس بجھ گئی سیراب کر گیا تجھے خون رگے رسول آخری گال تو کیا تو چاہے شہادت وارے وقت میں مرشد حسین جی پیشانی کربلا جی مٹی تے ہوئی ماتھو چواں شہادت وارے وقت میں مرشد حسین جی پیشانی اللہ جے رحمت جے قدمن تے ہوئی توجہ کبے تو جو آخری لفظ ہے مجھے بیان جا ختم کیوں پچھاڑی میں بے وفائی نہ تھی ٹھہے تمہاں جی پچھاڑی میں تمہاں جی بے وفائی نہ تھی ٹھہے تو چلے شہادت وارے وقت میں مرشد حسین جی پیشانی کربلا کے مٹی تے ہوئی ماتھو چلا شہادت وارے وقت میں مرشد حسین جی پیشانی رب رحمان کے رحمت کے قدم تے ہوئی تو چاہیں تو کیے ماتھو چواں ہی مرشد حسین جی شہادت نماز میں تھی سجدے میں تھی اے حضور فرماؤ ماں حدیث دکھارن جلا تیار ہاں مدینے جمیر فرماؤ جنہیں کو اللہ زبانو نماز تو پڑھے اے جنہیں سجدے میں سو بنے تا سجدے وارے وقت میں نمازی جی پیشانی ظاہر میں مٹی تے ہوں دیا مسلے تے ہوں دیا نکھ تے ہوں دیا تدے تے ہوں دیا پر سجدے وارے وقت میں حقیقت میں نمازی جی پیشانی رب الرحمان جے رحمت جے قدمن تے مجھے مرشد حسین سجدے میں ہو نواب شاہ وارو دل سا
تو چاہے شہادت وارے وقت میں مرشد حسین کی پیشانی کربلا کے مٹی پہ ہوئی، ماں تو چلو شہادت وارے وقت میں مرشد حسین کی پیشانی رب الرحمان کے رحمت کے قدمن پہ ہوئی. ماری تک صحیح مجھے وجدان تو چاہیے تو شہادت وارے وقت میں سونو حسین رب جو مقدس چہرو ڈسے پیو، اللہ سائیں حسین جو چہرو ڈسے پیو. جو تما حدیث میں پڑھو تم تو شہید جدیں شہادت جو جام پیندو نا تو شہادت وارے وقت میں شہید کے رب جو دیدار تھیندو. اللہ اکبر. حاجی حج تے وجن کو پٹی نہ کیو چلو جو پٹو پٹو نا پٹو حاجی حج تے جان تو چاٹو تو بات تو پٹو پٹو واحد لی جاتے وائز کو ہمارا جو چھو پٹو تو انہیں جے کرے پٹو زال چھڑے ویو ننڈا ننڈا بار چھڑے ویو کروڑن جا دندھا چھڑے ویو پٹو پٹو چھونا تھا پٹو حاجی حج تے ونجو چھونا ان جے کرے جو حاجی کعبو تھو دسے ان کرے تے پٹ بو نا ان کے مبارکوں دی بیوں ان کے گلاب جے گلن جو کنڈیوں پارائے بیوں ابو جائے نواب شاوارو حاجی کعبہ تھوڑ سے شہید شہادت بارے وقت میں کعبہ جو رب تھوڑ سے گاڑیاں چاہیے سبحان اللہ. حاجی کعبہ تھوڑ سے شہید شہادت بارے وقت میں کعبہ جو رب تھوڑ سے ماں پہنجے وجدانی کیفیت میں نگاہ تصور سا منظر پوڑی سن سونے حسین جی پیشالی رب الرحمان جے رحمت جے قدمن تے جان اللہ سائیں سونے حسین کو پوچھے پیو حسین گھبرایو تو نہ تھی گالایو چھونا تھا. حضرت ابراہیم اللہ جے حکم جے تعمیل میں پہنجے پتر اسماعیل کے وٹھی ونی منا جے میدان میں لیٹائیں ہتھ پیر بدھیں چھری تیز کرے پتر کے کوہے تھو اے اسماعیل کے چے تھو پتر گھبرایو تو نہ تھی. حضرت اسماعیل تو چے پہنجے باب ابراہیم کے یا ابت افعل ما تؤمر ستجدنی انشاءاللہ من الصابرین. بابا دیر نہ کر اللہ جو حکم ہوتے منا کے میدان میں ابراہیم خلیل اللہ اسماعیل ذبیح اللہ کا پوچھا تھا پتر گھبرایو تو نہ تھی. مجھے وجدان سوچے کربلا جے مقتل میں مجھے رب سونے حسین کو پوچھے کہ حسین گھبرایو تو نہ تھی. ڈاڑیاں تو چو سبحان اللہ. اتے بلب سے چمندس جکنے چمن دینے سونے حسین جو نظروں رب الرحمان جے چہرے میں رب الرحمان جو نظریوں پاک محمد کے بچڑے جے چہرے میں آنکھوں آنکھوں میں اشارے ہو گئے تم ہمارے ہم تمہارے ہو گئے. آنکھوں آنکھوں میں اشارے ہو گئے تم ہمارے ہم تمہارے ہو گئے. نواب شاوارو کربلا جے شہیدن کے خراج عقیدت پیش کرے ہانے دعا پہ گھراں پر یہ لفظ ترہیں چمدس کریں کائی زبان خاموش نہ رہندی. باطل کی کمانیں ٹوٹ گئی باطل کی کمانیں ٹوٹ گئی اور حق کا اثاثہ جیت گیا. کربلا جو شہیدن کے خراج عقیدت پیش کر پیو کا زبان ہانے خاموش نہ رہندی سب جمدہ سبحان اللہ. باطل کی کمانیں ٹوٹ گئی اور حق کا اثاثہ جیت گیا. باطل کی کمانیں ٹوٹ گئی اور حق کا اثاثہ جیت گیا. سب کوفے والے خاک ہوئے سب کوفے والے خاک ہوئے سرور کا نواسہ جیت گیا. سب کوفے والے خاک ہوئے سرور کا نواسہ جیت گیا. باطل کی کمانیں ٹوٹ گئی اور حق کا اثاثہ جیت گیا. شبیر نے نوکر پر قرآن سنا کر بتلایا
شبیر مجھے مرشد حسین جو لقب شبیر نے نوکے نیزے پر قرآن سنا کر بتلایا. داڑیاں تو جاؤ سبحان اللہ. شبیر نے نوکے نیزہ پر قرآن سنا کر بتلایا. تم سب کو مار کے ہار گئے, تم سب کو مار کے ہار گئے اور ایک پیاسا جیت گیا. شبیر نے نوکے نیزہ پر قرآن سنا کر بتلایا. تم سب کو مار کے ہار گئے اور ایک پیاسا جیت گیا. باطل کی کمانیں ٹوٹ گئی اور حق کا اثاثہ جیت گیا. سب کوفے والے خاک ہوئے, سرور کا نواسا جیت گیا. اجو وائدو کیوں تو تہاں پہنچے وقت جے یزیدن کے این للکاری دو جی پہنچے وقت جے یزید کے مرشد حسین للکاری ہو. کیڑا کیڑا انشاءاللہ تھا جون, کیڑا کیڑا انشاءاللہ تھا جون, کیڑا کیڑا وائدو تھا جن تو پہنچے وقت جے یزیدن سا محال آج دائیدہ سے. اسلام جو دشمن یزیدہ, حق جو دشمن یزیدہ, قرآن جو دشمن یزیدہ, مسجد جو دشمن یزیدہ, مدرسے جو دشمن یزیدہ, غریب جو دشمن یزیدہ, مظلوم جو دشمن یزیدہ, مزدور جو دشمن یزیدہ, محنت کش جو دشمن یزیدہ. وعدو کرتا تم یزیدن سانٹھا ہونے کندے للکاری دے داڑیاں چو انشاءاللہ. پچھاڑی میں انہن کے تو چما انہن کے تو پانا دے چھو تو سمجھے جے سونے حسین اسا محبت جی دعویٰ بھی کن تھا وری بھنگ جے کونن تے مست بھی لگا پیا ہیں. انہن کے تو چما انیا تو بھنجا دروازہ بند نہ تھیا ہیں. اچھو اچھو یہ نکری اچو انہن ماں انہن ساں گڈ اچھی وے ہو مردک سے یہ نکری اچو جی کربلا جے میدان میں یزیدی لشکر ماں ہور نکو یہ نکری جو اور یزید جے لشکر جو کمانڈر ہو جنہیں ظلمن کی انتہا تھی وئی اور جی ایمانی غیرت جاگی. سونے حسین کے چاہیے قبلہ ماں کے خبر نہیں کہ ایرو ظلم کندہ سائیں ماں پہنچو سب کچھ برباد کرے چھڑیو پر جکرے ہانے تو پہنچو تو قبول تھیندی. سونے حسین چوہرر کو توبہ قبول نہ تھیندی, جنت دی واجب تھی ویندئی. اے ماں تو جے جنت جو ضامن بھی تھیندس. سونے حسین این چیو تو ہر یزیدی لشکر ماں جام پکھا تھو. اے چا سونے حسین جے قدمن میں گریو, اے سونے حسین جے پارا وڑھندے وڑھندے شہادت جو جام پیتائیں. انہن کے تو چوان جے کہ سونے حسین سا محبت کی دعویٰ بھی کن تھا. انیا گندن عقیدن کے ور چڑھا بھی تھائیں. یہ نکری اچو یہ ہور نکری آئے ہو, یہ نکتو ہو ہور. یہ منظر دیسو نکل کر لشکر اعداء سے مارا ہور نے یوں نارا. نکل کر لشکر اعداء سے مارا ہر نے یوں نارا. توجہ, نکل کر لشکر اعداء سے مارا ہر نے یوں نارا کہ دیکھو یوں نکلتے ہیں جہنم سے خدا والے. نکل کر لشکر اعداء سے مارا ہر نے یوں نارا کہ دیکھو یوں نکلتے ہیں جہنم سے خدا والے. وآخر دعوانا ان الحمد لله رب العالمين. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد
كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم أنت السلام ومنك السلام تباركت يا ذا الجلال والإكرام ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار ربنا أتمم علينا نورنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا مع الأبرار اللهم أحسن عاقبتنا في الأمور كلها وأجرنا من خزي الدنيا وعذاب الآخرة اللهم أجرنا من النار اللهم أجرنا من النار اللهم أجرنا من النار اللهم نبر قلوبنا بالقرآن وزين أخلاقنا بالقرآن واجعله لنا إماما ونورا وهدى ورحمة اللهم ذكرنا منه ما نسينا وعلمنا منه ما جهلنا وارزقنا تلاوته آناء الليل وآناء النهار واجعله لنا حجة يا رب العالمين رب سائیں جن تنجن بانن اے جلسو کرایو انہن جے خدمت کے قبول فرما جن جلسے میں تعاون کیو رب سائیں انہن جے تعاون کے قبول فرما رب سائیں جے کہ تنجا بانا جلسے میں شریک تھا سبنی جی حاضری کے منظور و مقبول فرما رب سائیں سبنی جے صغیرن کبیرن گناہن کے معاف فرما ظاہری اے مخفی گناہن کے معاف فرما اسا سبنی تے نگاہ کرم فرما رب سائیں اسا جے خالی ہتھن کے پنج رحمت سے قبول فرما جن کے اولاد نہ ہیں رب کریم انہن کے صالح اولاد عطا فرما جن جی اولاد فرما بردار نہ ہیں ان جے بچڑن کے فرما بردار بنا رب سائیں انہن سبنی کے بچن جو خوشو نصیب فرما انہن سبنی کے بچن جو خوشو نصیب فرما سبنی بیمارن کے شفاء کاملہ عاجلہ مستمرہ نصیب فرما سبنی بیمارن کے شفاء کاملہ عاجلہ مستمرہ نصیب فرما یا اللہ اساں سبنی کے اساں جے گھر جے بھاتن کے نماز کی پابندی نصیب فرما رمضان شریف جا روزہ نصیب فرما کعبے جو حج نصیب فرما روزہ رسول مقبول صلی اللہ علیہ وسلم کی زیارت نصیب فرما رب سائیں اکناف عالم میں جتے جتے مسلمانن تے ظلم تھی رہے ہوا اتے اتے مظلوم مسلمانن کی مدد فرما رب سائیں فلسطین جے مظلوم مسلمانن کی مدد فرما شام جے مظلومن کی مدد فرما مصر جے مظلومن کی مدد فرما عراق یا افغانستان جے مظلومن کی مدد فرما کوسوو کشمیر چچینیا بوسینیا برما جے مظلومن کی مدد فرما لبنان یمن لیبیا جے مسلمانن کی مدد فرما یا اللہ ہنن سبنی کے جے کہ ہن دعا میں شریک ہن ہنن کے ظالمن جے ظلم کھا بچا جابرن جے جبر کھا بچا حاسدن جے حسد کھا بچا دشمنن جے نظر بد کھا بچا یا اللہ ہنن سبنی جے حلال روزی میں برکت فرما ہنن سبنی جے حلال روزی میں برکت فرما ہنن سبنی جے حلال روزی میں برکت فرما رب سائیں اساں جے ملک جی حفاظت فرما اساں جے حکمرانن کے چنگن کمن کرن جی توفیق عطا فرما یا اللہ اساں جی ان دھرتی کے امن جی دھرتی بنا یا اللہ تو کہ اساں جے ان سبا جھڑی سندھ جی بھی پارت ہو جے رب سائیں جے کہ ظالم درندہ اساں جی ان دھرتی کے گنڈا گردی جو مرکز بنائن چاہن تھا قتل و غارت گری جو مرکز بنائن چاہن تھا خون ریزی جو مرکز بنائن چاہن تھا ان دھرتی جا گبھا کرن چاہن تھا رب سائیں انہن ظالمن کھا اساں کے نجات نصیب فرما رب سائیں تو کہ اساں جے سبا جھڑی سندھ جی پارت ہو جے رب سائیں اساں جے سندھ کے ایک دفعہ بیہر باب الاسلام بنا اساں جے سندھ کے ایک دفعہ بیہر باب الاسلام بنا اساں جے سندھ کے پیار ऐं पापोह जो मरकज बना या अल्लाह अमन व अमान जो मरकज बना साईं सदाई करीम मथे सिंधु सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करीम रब करीम सबरी मस्जिद मदरसन जी हिफाजत फरमा आलिमन तालिबन दीन जे खिदमत गुजारन जी हिफाजत फरमा ऐं खास तरह से लखे मुसलमानन जे दिलन जी धड़कन कायद मिल्लत इस्लामिया कायद जमीयत कायद हुरियत हुज्जम वल मुस्लिमीन हजरत मौलाना फजलुर रहमान साहब जी हिफाजत फरमा मौलाना जे साए खे असां जे सिरन ते तादेर कायम फरमा रब साईं क़यामत जे दिहाड़े असां सभिनी खे पाक मोहम्मद करीम साईं जी शफाअत नसीब फरमा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम व सल्लल्लाहु तआला अला खैरि खल्किही सय्यिदिना मुहम्मद व अला आलिही व अस्हाबिही अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन ला इलाहा
الا اللہ محمد رسول اللہ صلی اللہ